जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला दशहरा के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। कैसे वैभव? हाँ बेटा, हाँ, डर मत। ले ले, हो। तो संगवारी हो, आज हरे दसवीं के दिन, है ना, तो यहाँ से जो दुर्गा माता हमन गे रहेन ना वहाँ दिन दर्शन करे बर, तो आज दुर्गा माता के होही विसर्जन। तो यही तरफ, इधर आ बेटा। हो देखो, आज दुर्गा माता के विसर्जन के दिन हे और बहुत दुख होथे संगवारी हो, दुर्गा माता ह जाथे त, काबर के 9 दिन ले रथे, सेवा, गाना बजाना मस्त होवत रथे त बहुत अच्छा लगथे। अब एकदम सूना सूना से लगही जब चले जाही त, है ना। और देख सकते हो अभी बेटू। संगवारी हो, देख सकते हो, ये हरे हमर शीतला तालाब, हमर गांव के। ये रहे शीतला मंदिर, जहाँ के साइड में ही दुर्गा माता के विसर्जन होवत हे। जितना भी बिरगांव में दुर्गा रखा है, सब जितना ही माता ना, सब यहीं आके विसर्जन होही। तेकरे कारण इतना मेला जैसे भीड़ लगत हे। हाँ, मतलब आसपास के गांव वाले मन भी आ जाते हैं, तो ये कारण यहाँ पास मेला जैसे एकदम भीड़ हेबे। देख सकते हो कितना ज़्यादा भीड़ है, कितना पब्लिक उमड़े। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए मम्मी के यहाँ, काबर कि आज के दिन हमर घर में नवा पानी खाथे। ऐसे तो बहुत घर में खात होही नया पानी, और नया पानी के मतलब ये होथे कि जो नवा पानी भी बोलथे, तो नया जो चावल रथे ना, धान, वही छील के डालथे, खीर बनाथे ओकर, वही ही बोलथे। बड़ा पूरी सोहारी सब चीज बनथे। और देवता धामी के भी पूजा होथे। हाँ, और देखो कैसे सुते पति देव। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद आपने अइसने देखत हो। आज तो दुकान की छुट्टी मिलिस हे। आज दुकान ला बढ़ा रहे हैं थोड़ा से, और मम्मी है देखो प्रसाद बना के रखे, इसे ओला ग्रहण करबो फिर प्रसाद ला मन कैसे। अब मम्मी के साथ हमन दुर्गा देखे तको जाहूँ, मतलब कि प्रणाम करे बर, काहे कि मम्मी बोलथे चल जाबो ऐसे करके। कैसे, आप भी जाओगे? वो वाले मोहल्ला के विसर्जन होइस हे तब तो मैं शामिल हों, अब यहू मोहल्ला। हाँ, अब यहू मोहल्ला के हो। काबर कि यहू, ये हमर असली घर हरे, वो ह तो अभी नकली हरे। हाँ, मतलब अभी अभी बने, नकली घर नो हरे भैया, असली घर वो बने थे, नकली घर है बस। ईंटा पत्थर के ही बने हैं, लेकिन नकली हरे। ये हम मेन घर हरे। सही बोले। तो वो ह आन गाँव हरे, हमन कमा खा बर जाथन। अभी होत हे शाम के समय और लगभग 7 करेक्ट बजत हे और हमन मम्मी के यहाँ रहेन, बट ना वहाँ से जस्ट हमन निकलने वाला रहेन, फिर लाइट गोल हो गया अचानक से, तो ओकर वजह से वहाँ ब्लॉग शूट नहीं हो पाइस हे। अउ हमन जात हन, कहाँ जात हन नहीं बताएंगे, कहाँ जात हन? रावण मारे बर। तो अच्छा बता, रावण मारे जाथे संगवारी हो, त का पत्ता ल धर के राखे? सेमी पत्ता। सेमी पत्ता धर के आथे। कुछ ऐसे पत्ता का नाम है। सेमी का पत्ता धर के आथे पापा? रैनी पत्ता। रैनी पत्ता। हाँ, रैनी सेमी है क्या हाथ? रे, सेमी पत्ता धर के। सेमी पत्ता धर के आथे कथे। बाऊ, ए बाऊ, नहीं, तो ना रावण मारे जाही ना, तो तहूँ सेमी पत्ता धर के आबे, ठीक है? हाँ, वो कहा। जल्दी के कैसे कहा बाबू, देख। हाँ, जल्दी के। अब बाबू अपन नाना को जाही का दम नहीं है, ये करा देते हैं। अंगा, अंगा। ये देखो बाबू का आज की लुक। एकदम खूबसूरत दिख रहा है। ये। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोल बेटा। ताली बजा, ताली बजा, ताली। ताली बजा दे। ताली बजाओ, ताली बजाओ। तो संगवारी हो, मेला घूमे के लिए जाथन त पापा मम्मी दोनों झन जाबो हमन, मतलब पापा मम्मी भी जाही अउ हमन जाबो। भैया थोड़ा साइड दे दो। चलो जी, तो पापा के साथ बैठेगा बेटा? पापा के साथ बैठेगा आगे में? आजा। ये। ये वैभव। आगे में बैठ के जाएगा बेटा? कहाँ जाएंगे? ये नानू गाड़ी में बैठेगा। रावण को डिसू डिसू करेंगे। हल्का है ठंडा। गर्मी ल पहन लेथे तहूँ तो एकदम असकटाथे हा। रावण को कैसे डिशुम डिशुम करेगा बेटी? अच्छा। अच्छा, हो गया यार मम्मी। हैं? चल। अरे हो, अभी हमन आ गे हन रावण मारे के लिए। फर्स्ट टाइम आए हन ये वाले जगह में, डब्ल्यू एस कॉलोनी में जात हूँ इसमें। और वैभव बट्टू का नानी और हमन ह, तो दादी भी आने वाला रहिस हे, बट कुछ प्रॉब्लम की वजह से नहीं आइस मम्मी ह। ये देखो, ओकर नाना जी लेवत हे वैभव के लिए फुग्गा। सेव फल वाले बने बनी ना। ये वाला? हाँ। ये वाले किथे, डंडी वाला नहीं किथे। एला कहाँ खेल पाही हो? हाँ। एला किथे, एला किथे रानू। ये तो खेलही रे, धर धर कैसे? नहीं खेल पाए मम्मी, नहीं खेल पाए। बड़े होही ना वहाँ। हमारे मंच में उपस्थित सम्मानित श्रीमती पद्मा चंद्राकर जी का स्वागत। नहीं खेल पाए, नहीं खेल पाए ला। केसरी बंजारी जी आए हैं। पद्मा दीदी जी का पुष्पा। कमेटी के सदस्य सदस्य हमारे बीच में उपस्थित। खाली ऐसे बने ज्यादा भीड़ नहीं। अरे, काय रे? का खाबो? मैं गुपचुप चाट खाऊं। गुपचुप चाट खा। दोपहर में कैसे गुपचुप? गुपचुप चाट सब खा रहे। ए, हाँ, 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 वो खुश लगती। अरे बाप रे, अरे बाप रे। खुश हो गया बेटू? वैभव। ये पूरा ला बांधत रहे हैं, जैसे काट। नहीं बांधन दे। नहीं, कहीं ना। नहीं कर। बांधत तो छोड़ दे रही। वह देखा तो कैसे देखा? वैभव इधर ही पहला रावण मारे बर आहे। वैभव के पहला साल हरे। पहला दशहरा। और रावण दिखा देना, वो दे रावण। 71 फीट के, 71 फीट के हरे। पता है? तोला को बताए से रावण? लिखा है जी। नहीं पढ़े लगथे। संगवारी हो, सब अभिनेता मन हे, तेकरे मन के बात मन चलत हे। राम भगवान मन तो खाली पीली बैठे वहाँ। देख, राम भगवान मन खाली पीली बैठे। फेंक तो बेटा, चलो। चिमटा कैसे बहुत बहुत है। मूल बना बना के। संगवारी हो, मेला मड़ई के मिर्ची भजिया चला, देखो खड़े खड़े पापा खड़े। हाँ देख, ये चुन चुन के खावत हे। ए देख, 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 देख। तो देख सकते हो, हमर गांव के दशहरा होवत हे। देखो रावण, देखो संगवारी हो, देखो एकर मुड़ी ह नौ ठो हेवे। हर एक रावण के मुड़ी ह 10 ठो रहिथे, त हमर गांव के रावण के मुड़ी नौ ठो हेवे। नहीं पता काबर ते नौ ठो बना दे। देखो, देखो, आतिशबाजी चालू हो चुके हैं। ये देखो, तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ पास होवत हे रामलीला, अब्बड़ ज्यादा हिलत हे कैमरा, माफी दो। तो संगवारी हो, तो संगवारी हो, देखो, अभी रावण ह मरने वाला है, आतिशबाजी चालू हो चुके हैं। बाबू सो गए, देखो। तो संगवारी हो, देखो, बाबू तको जाके फटाका देखे बर। पहले देखा दे। तो संगवारी हो, देख सकते हो, रावण अब मरने वाले हे। देखो, अंदर फाइट होवत हे। अरे हो, देख सकते हो। चलो, निकल लो। फिर हो जी, फाइनली रावण मर के घर पहुंच गया, ऊपर नींद लागे खड़े खड़े। जब हाँ, सबे पता लग गया संगवारी। तो एक दारी गए तब 7 बजे खड़े खड़े, जब वहाँ 10 बजने वाला है, खड़े रहे हैं। और मम्मी पापा भी मड़ई गे रहिस हे, ओमन आगे रावण मार के, है ना। और ये देखो, हमार मम्मी कितना सारा खवा लाहे मेला ले, दसेला माल क्या है, तो कैसे मम्मी? मिर्ची भजिया। दशहरा के संगवारी मन ला हार्दिक शुभकामना सब कोई ला। जय श्री राम राधे। आ देखो, पेठा और सत्य की जीत होथे और सत्य के हमेशा हार होथे। सत्य की जीत होथे अउ असत्य के हमेशा हार होथे। एक नंबर। ये सुनिया लेकिन एक बात नेता मन से ये सुन के हाथ में मोल पता था, पहली बोले हस। वही सुन सुन के। और लेकिन सबसे ज्यादा वो है, दुख के बात ये है कि रावण ह ओतना ज्यादा एहे नहीं करे रहिस हे, ओकर ले ज्यादा दुर्योधन करे। का? लेकिन दुर्योधन ला कोई याद नहीं करे, रावण ला हर साल जला देथे। और नहीं जाना तो मैं कुछ बोल नहीं सकूँ। आ देखो, मम्मी ला सिंघाड़ा, अब बाबू के लिए मिर्ची भजिया, चटनी, एला का कथे, रखिया पाक, पेठा, प्रेम खजूर, फिर बाबू के लिए बिस्किट। यही खातिर मोटी है, रखिया पाक। एला मम्मी लिस हे। दमांद खाही कि ले जी रखिया पाक ला। पर इहो देखो, वैभव के दसेला के मिठाई मन ला कैसे खात बेचारा बैठ के। ऊँ, अतना कन बिस्किट ला पकड़े, फिर गुपचुप एक हाथ में, एक हाथ में पेठा, फिर बिस्किट, काला काला खाऊं हो गई। दू तीन ठन बिस्किट ला धरत जी एक साथ। ए, दू तीन ठन बिस्किट ला। कैसे खावा था? गुप गुप। मुंह से बस नहीं निकालना है बेटा। अब वैभव का बलून देखो। कैसे? अब मम्मी देखो प्रसाद निकालत हे हमर मन के लिए। मम्मी मन खाना निकाले, मम्मी। ये सब खाए मन नहीं कर रहा। खाना नहीं खा पाऊँ। खाना निकाल दे, मैं 2 दिन से मेरा पेट में अन्न नहीं पड़े। हाँ बेटा। 2 दिन से अन्न नहीं पड़े मतलब? लल्ला, जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। दसेला मना डलेन बोलत हे संगवारी हो, देखो सब। हाँ, हाँ, हाँ। जय श्री राम। राधे राधे। मैं ही असली दसेला मनात हूँ बोलत वैभव। जय जय, और जय श्री राम ना समझते हो। जय जय। श्री राम। ले तो बाबू। जय जय श्री राम। जय श्री राम नहीं, जय श्री राम। वैभव, जय श्री राम। लल्ला, ए लल्ला। नहीं, वो पेठा ल धरा। मोला नहीं खा तो ले दे होला। ये देखो बाबू नींबू खाता है। खट्टा देखे ये लागत हे। एकदम का से थोड़ा तेल। बोले एकदम खट्टा भी लगा तब बोला अच्छा लगा तोला। हाँ। फिर खाई उचला। गुपचुप का नहीं खा, सुंघत नहीं है। गुपचुप ला छोड़ दे अब। इधर आप उठा लो, करनी पड़े। खोजत हे वो। फिर खाई। पूरा खा लो, पता नहीं खाओ, क्या करनी पूरा। एकदम छटका छटका के खावत हे। वाह, वाह। अउ मुंह ले एकदम नहीं, आखिर मुंह दे सन फेर खा। जना मन नशा उतारना हे ले। दही टाइप से कर। हाँ, देख, फेर खाए। और दांत मारी हो। अभी हमन मम्मी घर से पहुंच चुके हैं यहाँ घर, काकी कल सुबह पति देव ला खोलना है दुकान, ओकर वजह से, है ना। और आप मन ह दशहरा तिहार ला कैसे मनाहू, ओला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। कैसे जी? अउ हमन तो बने बने मनाहन। अउ वैभव देखो, रात के 10:30, 11 बजने वाला है अउ एकर नींदे नहीं आए भाई, ये लइका कैसे थे। अब फुल नींबू मस्त चाट के आए आज, कैसे? ए देखो संगवारी हो, ए फुग्गा ल ना देखो, है वैभव कैसे खेलती। ले बेटा, ए बेटा, इसको पकड़ ना, लल्ला। नहीं, अभी खेले के मूड लल्ला, नहीं, इसको, खेले के मूड नहीं है। लल्ला, इसको पकड़। हाँ, रस्सी पकड़। हाँ, अब खेल बेटा। कैसे करता है बेटा? ले तो, बजा दो। आहा, एक के घाव में, एक के घाव में बेचारा बजाए ला जाथे। पकड़े रहते। इसको पकड़ना बेटा, इसको। ये चल, इसको इधर से पकड़। हाथ में पकड़ना बेटा। चल। मजा आ गया वैभव को। हाँ, हमन छोटे रहन ना जी, त मेला जान ना, कुछ भी चीज त इच लड़े वहाँ में, हाँ। ते हैं? कुछ फुग्गा स्पेशल टाइप के बनाए थे का? नहीं जी, वो बीच से बस उंगली डाल के ओले ही करथे। चल बेटा, चल सो जा। हो, ये वाली वीडियो ला बस अतने ही तक रखा था। वीडियो आप मन ला अच्छा लगिस हे तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर दो। और एक बार फिर से मोर जम्मो संगवारी मन ला दशहरा के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। जय जय श्री राम, जय जय श्री राम। बोलो बेटा, जय जय श्री राम।